पुत्र, पितर, आत्मा के नाम पर आमीन। प्रभु आप लोगों के साथ हो। प्रिय भाई मोती लाल और प्रिय बहन प्रभा मई, आप गिरजाघर में यह साल लेकर आए हैं कि ईश्वर आप लोगों को पवित्र ख्रिस्त के भाई बहनों के सामने आपका प्रेम पूजा बंधन से सुदृढ़ कर दे। आपके इस प्रेम पर प्रभु ख्रिस्त की प्रचुर आशीष रहती है। बपतिस्मा संस्कार में उन्होंने आप लोगों को पवित्र बना दिया है। विवाह संस्कार में वे आप लोगों को विशेष रूप से दृढ़ पुष्ट बना देंगे, जिसे आप जीवन भर एक दूसरे के प्रति ईमानदार रहकर पति पत्नी के अपने कर्तव्य निभा सकें। हम यह दिन प्रार्थना चढ़ाते हैं हमारे प्रभु ख्रिस्त के द्वारा। प्रवेश करना। आज इमन के एक बनाए जाते हैं, एक परिवार बसाए लगे, अपने आप के तैयार कर लें और इमन के पारिवारिक जीवन में हमेशा पिता ईश्वर के आशीष और कृपा सदा बनी रही और साथ ही साथ एक दूसरे के इमन प्यार कर पारवें, एक दूसरे के प्रति मन वफादार और ईमानदार पारवें और अपन जे भी पति पत्नी के उनकर कर्तव्य के निभाए पारवें और इमन के पारिवारिक जीवन में जे भी कमी और घटी हुई, पिता परमेश्वर इमन के हर कमी के, हर घटी के पूरा करवें। और साथ ही साथ हमरे मन आज दीदा लकड़ा के जन्मदिन पर पिता ईश्वर के सगरो दिल से धन्यवाद दें उनका सुंदर जीवन दान लगे और हमें प्रार्थना करिए कि दीदा लकड़ा के भावी जीवन में ईश्वर के आशा कृपा बरकायत हमेशा बनी रही, हमेशा सुस्वस्थ और भला चंगा रखी सका लगे परिवार बरसे पवित्र मिस्सा। और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन। हमारे प्रभु यीशु ख्रिस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों को प्राप्त हो। आपकी आत्मा के साथ। मसीह में दुलारे आयो बाप, भाई बहन और बेटा बेटी बहन और साथ ही साथ मोतीलाल और प्रभा मिंज, आज हमरे मन ये प्रभु के पवित्र मंदिर में आई एक लड़का और लड़की के घनिष्ठ रिश्ता या संबंध या प्यार के और यह प्यार जे ईश्वर अपन जीवन में भी हर किसी के प्यार करलक और स्वयं यह पिता ईश्वर अपन सृष्टि के आगे बढ़ाए लगे, ये वैवाहिक जीवन के उगो बनालक ताकि हमरे बन उकर जे महिमा है के, उकर सृष्टि है के, उके आगे बढ़ाए लगे हमरे बन सहयोग करीला। मेरा योरे सोगे मनेरा। सोगे मनेरा योरे सोगे मनेरा योरे तिरके धरा में सोगे मनेरा योरे तिरके धरा में सोगे मनेरा योरे धरा में सोगे मनेरा योरे सोगे मनेरा। तेरनु मेरे कानों दर्दे अम्मा तेरनु दारे के तैल मनन के तेरनु जयोमा तैलिए विदिंगा निमान बाबा धर्मे जयोमा मेरा करता गंगायो मेरे कानू धर्मे ओमा जैन के तेरनु मेरे कानू धर्मे ओमा जैन के तेरनु। रहस्य से पवित्र किया है, जो कलेसिया के साथ ख्रिस्त के घनिष्ठ संबंध का प्रतीक है। हमारा निवेदन सुनकर इन हमारे भाई और बहन को ऐसी शक्ति प्रदान कर कि ये जिस प्रेम के रहस्य पर विश्वास करते हैं, उसे अपने आचरण में भी प्रकट कर सकें। हम यह निवेदन करते हैं हमारे प्रभु और तेरे पुत्र यीशु ख्रीस्त के द्वारा, जो ईश्वर होकर तेरे पवित्र आत्मा के संग एक ईश्वर होकर युगान युग जीते और राज्य करते हैं। आमीन। उत्पत्ति ग्रंथ। और वे दोनों एक शरीर हो जाएंगे। प्रभु ने कहा, अकेला रहना मनुष्य के लिए अच्छा नहीं है, इसलिए मैं उसके लिए एक उपयुक्त सहयोगी बनाऊंगा। इस कारण मनुष्य अपने माता पिता को छोड़ेगा और अपनी पत्नी के साथ रहेगा और वे दोनों एक शरीर हो जाएंगे। प्रभु की वाणी। बुलावे सोबे सोबे कदमों के संग रखावे, प्यार करावे। तू आवे, सुख आवे, आंधी तूफान आवे। दुख आवे, सुख आवे, आंधी तूफान आवे। कतायो खिसायो जावे, आने मुस्कुरावे। कतायो खिसायो जावे, बिहाने मुस्कुरावे। जीवन साथी मोके ना बुलावे, सोबे सोबे कर्म के संग रखावे, प्यार करावे। जीवन साथी मोके ना बुलावे, सोबे सोबे कर्म के संग रखावे, प्यार करावे। दूरी थई चल जावे, मोके भुलाई जावे। दूरी थई चल जावे, मोके भुलाई जावे। कतायो दूरे थई जावे, साची के घुरी आवे। कतायो दूरे थई जावे, साची के घुरी आवे। जीवन साथी मोके ना बुलावे, सोबे सोबे कर्म के संग रखावे, प्यार करावे। दूसरा पाठ, कुरिन्थियों के नाम संत पौलुस का पहला पत्र। आपका शरीर पवित्र आत्मा का मंदिर है। शरीर व्यभिचार के लिए नहीं, बल्कि प्रभु के लिए है और प्रभु शरीर के लिए। ईश्वर ने जिस तरह प्रभु को पुनर्जीवित कर दिया, उसी तरह वह हम लोगों को भी अपने सामर्थ्य से पुनर्जीवित कर देगा। जिसे ईश्वर ने जोड़ा है, उसे मनुष्य अलग ना करे। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ। संत मत्ती के अनुसार पवित्र सुसमाचार। हे प्रभु, तेरी महिमा हो। फरीसी यीशु के पास आए और उनकी परीक्षा लेते हुए उन्होंने यह प्रश्न किया, क्या किसी भी कारण से अपनी पत्नी को त्याग देना उचित है? यीशु ने उत्तर दिया, क्या तुम लोगों ने यह नहीं पढ़ा कि सृष्टिकर्ता ने प्रारंभ ही से उन्हें नर नारी बनाया और कहा कि इस कारण पुरुष अपने माता पिता को छोड़ेगा और अपनी पत्नी के साथ रहेगा और वे दोनों एक शरीर हो जाएंगे? इस तरह वे अब दो नहीं, बल्कि एक शरीर हैं। इसलिए जिसे ईश्वर ने जोड़ा है, उसे मनुष्य अलग ना करे। यह प्रभु का पवित्र सुसमाचार है। ये अपन संग में है, उमन से हमरे मन बात नहीं करेगा। जे मन हमर संग में है, उमन से बात नहीं करेला और ओदे दूर में रहे से मन से बात करेला और तोर बीच में भी वही होला। हो सके कि इतना इतना भीड़ है, कभी प्रभात फोन कर लग हुई मोतीलाल के और उबरा बात कर लें और इवन एखन तक नी भी थाकत रहल हैं। ये मन बात करते करते नी भी थाकत रहल हैं। दिन के दिन निकल रहे, रात के रात निकल रहे और इवन पता नहीं कहाँ गोट गोटिया कहाँ जे नहीं। हाँ, ठीक है, ओके। नहीं तो वही है। कि जब हमरे मन घर में या दूर में रही तो हमरे मन के लगेल कि वो एहसास करेल कि हमरे मन के वो नजदीक में रहता। लेकिन जब हमरे मन वो नजदीक में आए तो हमरे मन हो सकेल कि एखन हमर बात विचार दे के जे भी बात करत रहली, वो सब खत्म हो गया। ये शादी के वो चीज ना लगे। शादी मतलब कि हमरे मन के जिस प्यार, जे प्यार हमरे मन, जे प्रेम हमरे मन इतना दिन तक हमरे मन देली, वो प्रेम के हमरे मन के बरकरार रखे के, बनाए के रखे के। मसीह में दुलारे आयो बा और भाई बहन मन, जब हमरे सुन ली कि जिसे ईश्वर ने जोड़ा है, उसे मनुष्य अलग ना करे। का कहले? जिसे ईश्वर ने जोड़ा है, उसे मनुष्य अलग ना करे। पिता ईश्वर इमन के आय जुड़ जाते हैं और पिता ईश्वर इमन के संग में, इमन के साथ में रह और इमन हमेशा एक दूसरे के प्रति ईमानदार और वफादार रह पाए। प्रिय भाई मोतीलाल कुजूर और प्रिय बहन प्रभा मिंज, आप लोगों ने ईश्वर का वचन सुना है। इसके द्वारा ईश्वर ने हमें मानव प्रेम और विवाह का सौंदर्य समझाया है। अब मैं कलीसिया के नाम पर आपकी इच्छा के बारे में ये प्रश्न करता हूँ। हे मोतीलाल कुजूर और प्रभा मिंज, क्या आपने बिना दबाव के और राजी खुशी से विवाह करने का पक्का विचार कर लिया है? जी हाँ। जी हाँ। क्या आप पति पत्नी बनकर जीवन भर एक दूसरे से प्रेम करने तथा एक दूसरे का आदर करने को तैयार हैं? जी हाँ। जी हाँ। क्या आप ईश्वर के हाथ से संतान को वरदान समझकर प्रेम पूर्वक ग्रहण करने तथा ख्रिस्त एवं कलीसिया के नियमों के अनुसार उसका पालन पोषण करने को तैयार हैं? जी हाँ। जी हाँ। आप विवाह के बंधन में बंध जाने की इच्छा करते हैं, इसलिए अपना अपना दहिना हाथ मिलाइए और ईश्वर तथा उसकी कलीसिया के सामने अपनी मंजूरी दीजिए। हे प्रभा मिंज, मैं मोतीलाल कुजूर आपको अपनी पत्नी मानता हूँ और यह करार करता हूँ कि जीवन भर दुख और सुख में आपका विश्वासी साथी बना रहूँगा, आपसे प्रेम करूँगा और आपका आज्ञा करूँगा, आदर करूँगा। हे मोतीलाल कुजूर, मैं प्रभा मिंज आपको आपका पति मानती हूँ और यह करार करती हूँ और यह करार करती हूँ कि जीवन भर कि जीवन भर दुख में और सुख में दुख में और सुख में मैं आपकी मैं आपकी विश्वासी संगनी विश्वासी संगनी बनी रहूंगी, बनी रहूँगी, आपसे प्रेम करूंगी आपसे प्रेम करूँगी और आपका आदर करूंगी। और आपका आदर करूँगी। धन धन। आपने कलीसिया के सामने करार किया है। ईश्वर यह करार दृढ़ करने और आप पर अपनी आशीष बरसाने कृपा करे। जिन्हें ईश्वर ने जोड़ा है, उन्हें मनुष्य अलग ना करे। हे प्रभु, तेरे नाम पर हम इन अंगूठियों को आशीष देते हैं। इन्हें पहनने वाले वर वधु परस्पर पूरी ईमानदारी रखें, तेरी आज्ञाओं का पालन कर शांति में रहें और सदा प्रेम में जीवन बिताएं। हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा, आमीन। हे ईश्वर, तेरे ही वचन से सब वस्तुएं पवित्र की जाती है। ये सिंदूर और हार माला को अपनी आशीष प्रदान कर कि वर वधु तेरी इच्छा और पुरखों की परंपरा के अनुसार इसका प्रयोग करके तुझसे शरीर का स्वास्थ्य और आत्मा की सुरक्षा प्राप्त कर सकें। हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा, आमीन। अंगूठी के एक दूसरे के बारे में। हे प्रभा, हे प्रभु, पिता और पुत्र पिता और पुत्र और पवित्र आत्मा और पवित्र आत्मा के नाम पर मेरे प्रेम और ईमानदारी का चिन्ह या अंगूठी पहन लीजिए। पहन लीजिए। हे मोतीलाल कुजूर, हे मोतीलाल कुजूर, पिता और पुत्र पिता और पुत्र और पवित्र आत्मा और पवित्र आत्मा के नाम पर मेरे प्रेम और ईमानदारी का चिन्ह या अंगूठी पहन लीजिए। पहन लीजिए। मैं स्वीकार कर दिले हमरे बहन बधाई और शुभकामना दी और बधाई और शुभकामना देते हुए हमरे बहन सुभर एक साथ जय यीशु कुछ नया जीवन कह दो। जय यीशु। धन्यवाद। अंगूठी पिताई देले वचन देई देले प्रभु के सामने हो, प्रभु के सामने वचन देई देले पिताई देले जोड़ के पिताई देले अंगूठी पिताई देले वचन देई देले पिताई देले जानी के पिताई देले अंगूठी पिताई देले वचन देई देले बेटी के सामने हो, बेटी के सामने वचन देई देले पिताई देले जानी के पिताई देले अंगूठी पिताई देले वचन देई देले पिताई देले जोड़ी के पिताई देले अंगूठी पिताई देले वचन देई देले मंडली के सामने हो, मंडली के सामने वचन देई देले पिताई देले जोड़ी के पिताई देले अंगूठी पिताई देले वचन देई देले पिताई देले जोड़ी के पिताई देले अंगूठी पिताई देले वचन देई देले। परमेश्वर के मना पाप मिटाया दुनिया के हमरे के करू प्रभु दया, हमरे के करू प्रभु दया, हे परमेश्वर। हे प्रभा, हे मोती, तोरे बन गेला प्रेम डोरी में, तोरे बन गेला प्रेम डोरी में, तोरे बन गेला प्रेम डोरी में, तोरे बन गेला प्रेम डोरी में। हे प्रभा, हे मोती, हे प्रभा, हे मोती, तोरे बन गेला प्रेम डोरी में, तोरे बन गेला प्रेम डोरी में, तोरे बन गेला प्रेम डोरी में, तोरे बन गेला प्रेम डोरी। पवित्र बेंचा धर्म से जोड़े, पवित्र बेंचा धर्म से जोड़ो, धर्म से जोड़े। निमु बच्चा बोलो, निमु चिंता बोलो, भाइयो धर्म से जोड़े। पवित्र जिंदगी धर्म से जोड़े, पवित्र जिंदगी धर्म से जोड़े। नीमू बच्चा बोलो, नीमू चिंता, नीमू चिंता बोलो, भाइयों धर्म से जोड़े। पवित्र जिंदगी धर्म से जो दुयो एक होई गेला, जीवन भर साथ रहबा, खुश खुश शादी जीवन, दुयो के बधाई हो। दुयो जन एक होई गेला, जीवन भर साथ।